की जय। संत समाज की जय। नगरी धाम की जय। भरत प्रिय रामचंद्र की जय। उमापति महादेव की जय। पवन सुत हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। प्रेम से बोलो भक्त वत्सल भगवान की जय। आज की आनंद की जय। ग्राम देवी देवताओं की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। राम कथा अनुरागी भक्तजन, संतजन, भैया हो, छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बसे नगरी धाम, जिहां के मोर श्रद्धामयी, ममतामयी, शांति स्वरूपा माता बहिनी मन, दाई मन, दीदी मन, ज्ञान, भक्ति अउ वैराग्य ले सने परम श्रद्धेय भैया मन, ददा मन, कका मन, परम पूज्य गुरुजन मन अउ विद्वत ज्ञानी जन मन, अउ ये मंच में छोटे छोटे बाल गोपाल, संगे संग इहां के आयोजक समिति, जेन भागीरथी के बरोबर तपस्या करके ये सुंदर गंगा ला नगरी धाम में प्रवाहित करे हे, वो आयोजक समिति के सबो भैया मन के चरणारविंद में बारंबार प्रणाम हे, नमन हे, वंदन हे। ये आदरणीय मंच ला अपन सुंदर सुंदर बानी अउ भाखा ले सकेल जोर बटोर के रखइया परम पूजनीय संचालक महोदय, आप जमो के पावन चरणारविंद में स्वरधारा मानस परिवार, ग्राम ओनवा छुरा के नान्हे नान्हे लइका मन तनी ले बारंबार प्रणाम हे, नमन हे, वंदन हे, स्वीकार कर ले। तब हे पावन हाबे राम हो भैया। जय हो। ये पावन हाबे राम हो भैया, अउ पावन हे ये धाम ग बबुआ। अरे, अरे। पावन हे ये धाम, अउ पावन हे जिहां के नर नारी गा बबुआ। अउ पावन हे जिहां के नर नारी गा बबुआ। नगरी जेकर नाव गा बबुआ, नगरी जेकर नाव। अरे सावन कहे मोहे बादल प्यारा। जय हो। सावन कहे मोहे बादल प्यारा, अउ साधु कहे मोहे धाम गा बबुआ, अउ साधु कहे मोहे धाम। अरे प्राणी कहे मोहे जान गा प्यारा, प्राणी कहे मोहे जान गा प्यारा, भक्त कहे मोहे राम गा बबुआ, भक्त कहे मोहे राम। तो वंदन हे जिहां के माटी, तो वंदन हे जिहां के माटी। अरे, अरे। अउ वंदन हे सब देवता गा बबुआ, अउ वंदन हे सब देवता, अउ वंदन हे जय संत समाज गा बबुआ, अउ वंदन हे जय संत समाज गा बबुआ, वंदन सीताराम गा बबुआ, वंदन सीताराम। तारा। अरे कनिका तर गे, मथुरा तर गे। ओ। कनिका तर गे, मथुरा तर गे, अउ तर गे अहिल्या नारी गा बबुआ, अउ तर गे अहिल्या नारी। जय हो, जय हो, जय हो। अरे गोड़े ला धोके केवट तर गे, गोड़े ला धोके केवट तर गे, तरबो सबो संगवारी गा बबुआ, तरबो सबो संगवारी। कइसन सौभाग्य हे संतो कि आज आप मन के पावन धरा धाम नगरी में सुंदर भगवान के अमृतमय कथा के पावन धार हे तउन सुंदर बहत हे। अउ आप सुंदर सबो झिन ये सुंदर पावन गंगा में स्नान करत हो, डुबकी लगात हो। पर संतो, ये कइसन आप मन के महानता अउ बड़प्पन हे, आज तुमन भुइयां म बइठ के भगवान के कथा के श्रवण पान करत हो, अउ हम छोटे छोटे लइका मन ला अतेक बड़ मंच ला सौंप दे हो। सच में ये आप मन के महानता हे, बड़प्पन हे, अउ कइसन आप मन के त्याग। का बतावंव दीदी हो, मैं जेती देखंव तेती नी सब रुमाल में धुंकईच बूता करत हे, हे ना? अतेक गर्मी हे, लेकिन संगे संग एमे त्याग हे दाई हो तुंहर मन के। भगवान के कथा ला सुने बर, ये गर्मी ल सहे बर धुंक धुंक के भगवान के कथा ल सुनत हो। सच में कइसन बड़ त्याग हे। मेघनाथ ल ये वरदान रहिसे कि जेन 12 साल तक नी सुतही, 12 साल तक नी खही अउ 12 साल तक स्त्री से विमुख रही, तउने वो मेघनाथ ल मारही। अउ सच में त्यागी लक्ष्मण जी महाराज कइसन त्याग करिस, 12 साल तक बिचारा सुतिस नहीं, 12 साल तक अन्न जल ग्रहण नहीं करिस, अउ 12 साल तक स्त्री से विमुख रहिस, तब कहूँ वो बइरी मेघनाथ ह मरे हे, हे ना? अउ ओकर एवज में लखन जी महाराज ला का मिलिस? मोर दई ददा हो, राम के सुंदर चरण कमल मिलही। इही राम के सुंदर चरण कमल ला पाए बर तुमन सुंदर अतेक गर्मी ला, अतेक घाम ला सही सही के बइठे हो। मैं सच बात कहत हों, बिल्कुल आप मन के जोन त्याग हे, तपस्या हे, तउन ल भगवान पूरा करही। आओ, आप सबो ले एक बार बहुत बहुत धन्यवाद हे। एक ठी भगवान के भजन कर लेथन, फिर सुंदर भगवान के कथा के रसपान करबो। भरत प्रिय रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र की जय, आनंद कंद भगवान की जय, आज की आनंद की जय, नगरी ग्राम की जय। बोलो वेद माता गात्री की जय, शांति कुंज हरिद्वार की जय। बोलो रे भाई सब संतन की जय, हनुमंत लाल महाराज की जय। प्रभु जी प्रभु जी, प्रभु जी, इतना तो करना है स्वामी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेके, जब प्राण तन से निकले। अरे यमुना जी का तट हो, तट हो, अरे वृंदावन का what हो, मेरे गिरधर नागर निकट हो, जब प्राण तन से निकले। लखन सिया राम चंद्र की जय। यहो तोर बिना सुना लागे अवध नगरिया, तोर बिना सुना लागे अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवासे गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। तोर बिना सुना लागे अवध नगरिया, तोर बिना सुना लागे अवध नगरिया। राम लखन जानकी जय बोलो हनुमान की, राम लखन। लखन जानकी, जय बोलो हनुमान की, झन जा तैं बनवासे गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी गा, बोले नर नारी। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। ए राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवासे गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होही सुन्ना। मेरी बालक कल बस रामा, रामा भजो सिया राम। बोलत तेहि न संभारे हो रामा, राम भजो राम। बोलत तेहि न संभारे हो रामा, राम भजो राम। तोरे बिना सुन्ना होही, जग मा होही अंधियारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। झन जा राम कहिके बोले नर नारी हो, बोले नर नारी। धुन ही राम तुरी धुन विभीति, सकल करे संसार। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। हे राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवासे गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होही सुन्ना। तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। हे, तोर बिना सुन्ना होही अवध नगरिया। राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। हे राम लखन जानकी, जय बोलो हनुमान की। झन जा तैं बनवासे गा। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होही सुन्ना। राजा दशरथ के लाला हीरा ना, तोर बिना अवध होगे सुन्ना। सियावर रामचंद्र की जय। मानस प्रेमी संतों, रामायण सुरतरु की छाया, दुख भये दूर निकट जो आया।